सब्सक्राइब करें हमारे सुनील कुमार ऑफिशियल चैनल को और बेल आइकन दबाना ना भूलें। जोड़े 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 साड़ी भी चाहिए गो कोरे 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 ले या फल सैया जोड़े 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 साड़ी भी चाहिए गो कोरे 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 हाथ जोड़ के छठी माई के कारब ध्यान हाथ जोड़ के छठी माई के कारब ध्यान लेके दौरा में जाइब घाटे सामान छठी माई के बाटे महिमा महान लेके दौरा में जाइब अब घाटे पे सामान छठी माई के बाटे महिमा महान। प्रेम से बोलिए सूरज देव महाराज की। छठी माई के हाँ परब करब लागली ललसा हमार बा जाके ई कोसी औखिया ले आदी रउआ से ई है दरकार बा रउआ से ई है दरकार बा छठी माई के हाँ परब करब लागली ललसा हमार बा जाके ई कोसी औखिया ले आदी रउआ से ई है दरकार बा छठी माई के हम जपब नाम छठी माई के हम जपब नाम लेके दौरा में जाइब अब घाटे पे समान छठी माई के बाटे महिमा महान लेके दौरा में जाइब अब घाटे पे समान छठी माई के बाटे महिमा महान। प्रेम से बोलिए छठी मैया की। हाँ, पानी में खड़े होके बिनती हम करब दोनों ही हथवा जोड़ के पहला अर्घ हम देहब ये सैया सूरज देव के अगोर के हो पानी में खड़े होके बिनती हम करब दोनों ही हथवा जोड़ के पहला अर्घ हम देहब ये सैया सूरज देव के अगोर के विष्णु पे छठी माई फेरी हा नजर गौतम पे छठी माई फेरी हा नजर लेके दौरा में जाइब अब घाटे पे समान छठी माई के बाटे महिमा महान लेके दौरा में जाइब अब घाटे पे समान छठी माई के बाटे महिमा महान ले या फल सैया जोड़े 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 साड़ी भी चाहिए गो कोरे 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 ले या फल सैया जोड़े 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 साड़ी भी चाहिए गो कोरे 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 हाथ जोड़ के छठी माई के कारब ध्यान हाथ जोड़ के छठी माई के कारब ध्यान लेके दौरा में जाइब अब घाटे पे समान छठी माई के बाटे महिमा महान लेके दौरा में जाइब अब घाटे पे समान छठी माई के